ला सुनाबो घमंडी शेर अउ शिकारी के कहानी। तो चलो एला शुरू करथन। एक ठन जंगल म एक ठन शेर रहय। शेर ह अब्बड़ ताकतवर अउ घमंडी रहिस। शेर के सहायक एक लोमड़ी रहिस। एक दिन एक शेर अउ एक लोमड़ी एक दूसर के संग गोठियावत रहिन। अउ एक दिन शेर ह लोमड़ी ला कहिस, "मोला बता, का ये जंगल म कोनो मोर ले जादा ताकतवर हे?" शेर के बात ला लोमड़ी ह कहिस, "महाराज, ये दुनिया म आप ले जादा ताकतवर अउ खतरनाक जीव हे।" लोमड़ी के बात ला सुन के शेर ह अचंभो म पूछिस, "अरे मोला बता, मोर ले जादा कोन शक्तिशाली हे?" लोमड़ी ह जवाब दिस, "ते भले जंगल के राजा अस, पर तोर ले जादा घलो जादा खतरनाक अउ ताकतवर मनखे होथे, जउन कोनो ला भी 1 मिनट के भीतर मार सकत हे।" फिर शेर ह कहिस, "मैं तोला देखाहूं कि एक मनखे ले घलो जादा मजबूत शेर ह होथे।" ओहीच बेरा एक झन लड़का ह भटकत भटकत ओही मेर आ गे। लड़का ला देख के शेर ह कहिस, "ए मनखे तो हे ना, अभी मैं बतावत हंव कोन ह जादा ताकतवर हे।" शेर के बात ला सुन के लोमड़ी ह कहिस, "महाराज, एहर मनखे के लइका ए, एला मार के कोनो बहादुरी नइ होय, एहर एक लइका हे, अभी तोर संग मुकाबला करे बर काफी ताकतवर नइ हे।" शेर ह ओला लइका मान के छोड़ दिस अउ थोड़ी देर बाद एक डोकरा मनखे उहां ले गुजरत रहय। डोकरा मनखे ला देख के शेर ह कहिस, "एह तो आदमी हरे ना, अब मैं तोला बतात हंव कि हमन ले जादा कोन ताकतवर हे।" शेर के बात ला सुन के लोमड़ी ह फेर कहिस, "महाराज, ए आदमी ह डोकरा हो गे हे अउ उमर ले पार हो गे हे। अब ओकर देहे म तो मुकाबला करे बर कोई ताकत नइ हे।" लोमड़ी के बात ला सुन के शेर ह फेर रुक गिस अउ थोड़ी देर बाद उहां ले एक मनखे आवत रहिस। शेर ह लोमड़ी ला कहिस, "ए तो मनखे हरे ना, अब देखा, मैं एला कइसे शिकार करत हंव।" अतका कहिके शेर ह ओ मनखे ऊपर हमला कर दिस। ओ आदमी एक शिकारी रहिस, जो जंगल म शिकार करे बर आए रहिस। ओकर हाथ म बंदूक रहिस। शेर ला अपन बंदूक ले शेर ला निशाना बनाइस अउ गोली चला दिस। गोली ह सीधा शेर ला मारिस अउ थोड़ी देर म शेर ह वही मेर मर गिस। तो ए कहानी ले शिक्षा, अपन ताकत के घमंड कभू झन करव। अइसने कहानी वीडियो सुने बर हमर चैनल ला सब्सक्राइब अउ लाइक जरूर करव। धन्यवाद।